हॅलो। अन्नदान वेगो। वेगो नी? अब नामदान छ, खूप काही सुंदर सांभळरेचो। अतरा बोलतो मारी कार्यक्रम सुरुवात करू। सेवालाल भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ए झांझ ताळी नंगारा बजायो रे सेवालाल। हा। ए सरती कुळा गे जायो रे। वा, वा। ए झांझ ताळी नंगारा बजायो रे सेवालाल। सरती कुळा गे जायो रे। ए झांझ ताळी नंगारा बजायो रे सेवालाल। सरती कुळा गे जायो रे। भीमा नायक धर्मणी याडी। ए वा, वा। तप किदे ते जंगले मा दाडी। बोल, बोल। ओरे बेटा बाबालाल आयो रे। बाबालाल सरसी कुळा गे जायो रे। ए ताळी नंगारा बजायो रे सेवालाल, सरसी कुळा गे जायो रे। वो टोपीवाळो मामार काई गमागोस को? अडकुता गमागोस काई को? ए झांझ ताळी नंगारा बजायो रे सेवालाल। सरसी कुळा गे जायो रे। ए झांझ ताळी नंगारा बजायो रे सेवालाल, सरसी कुळा गे जायो रे। भीमा नायक धर्मणी याडी। ए हो। तप किदे ते जंगले मा दाडी। अरे भाई। ओरे बेटा बाबालाल आयो रे सेवालाल। अरे भगवान। कुळा गे जायो रे। ए झांझ ताळी नंगारा बजायो रे सेवालाल, सरसी कुळा गे जायो रे। सेवा भाया। आओ। जन्मेन आयो। आयो, आयो। आपणेन भजन नामेर चीज कोनी मालम रे बाई। कोनी मालम रे। खूप काही मिठो दाग बोलच। हा। आचो बोली बाई। हा। असे भजन चावच। चाव। कोई कोई मुकाबला फिकाबला करेच, कशेन मुकाबला करेच आपणेन? करत। अरे मिठे दाग भजन बोलला। बोलला। ये जीवनेरो सार्थक करला रे। करला। सार्थक वेई चाय। वेई चाय। ये जीवनेरो हित वेई चाय। वेई चाय। हा। हा। 3755। ए हा हा। गौधन वेते माया कना। अरे भाई। तू तो जंगले मा जान चरायो रे सेवालाल। सरसी कुळा गे जायो रे। ए झांझ ताळी नंगारा बजायो रे सेवालाल, सरसी कुळा गे जायो रे। 3755। बोल, बोल। गौधन वेते रे माया कना। वा, वा, वा। तू तो जंगले मा ढोर चरायो रे सेवालाल। सरसी कुळा गे जायो रे। बजायो रे सेवालाल, सरसी कुळा गे जायो रे। भजन निकळ्यावाळे तोन तारो। महाराज, लार कुछ जाय। मग पड जातो। तोन ढेर। सेवा भायाकन 3755 गावडे रे जेतालाल भाऊ। हाव। जाधव साहेब, आपणे कन एकही पुछडी छेनी आज। छेनी। तांडे मोजन दिटो, 10 गावडी ही कोनी आज। हा, हा। कन तीच। मग एक लाय तो तांडरीन किंवा सडा घालेन एक लाय का दूध कुण काढच केला मार तांडरी। हाव। सामका। सामका। हा। करताणी ए सेवा भाया, तोन आणू लागे, तोन आणू। लागिय। धूड मधीरो सीरा बनायो। देवीरो भोग लगायो। बोल, बोल। ओ देवीरो भोग लगायो रे सेवालाल। सरसी कुळा गे जायो रे। ए झांझ ताळी नंगारा बजायो रे सेवालाल। सरसी कुळा गे जायो रे। धूड माटीरो सीरा बनायो। ए हो। तू तो देवीरो भोग लगायो। बोल। तू तो देवीरो भोग लगायो रे सेवालाल। असे भजन करायचो। ए झांझ ताळी नंगारा बजायो रे सेवालाल। सरसी कुळा गे जायो रे। भिया, तार पगू पडूच रे, म शिकरो छु। हावा। हमार महाराज नवीन छ। अब वो भिया के लागो, मार बादेम कुण बेटा केना, म बोल रो छु। हाव। बोल मत भिया। हाव। ए झांझ टाळी नगारा वाजायो रे सेवालाल। गजायो रे सेवालाल, गजायो रे। ए सेवा भाया। हा। भोग लगायो सुद्धा मालम कोनी रे आपणेन। हा, हा। उ सेवा भाया जंगलेर माई भोग लगायो। लगायो, लगायो। धुड़ेरो शिरा बणायो। बणायो। आपणी बाई मनक्यान रवा दो, रवा काळो भूर करनाकच। तम रीस मत करो बाई, हमार सामू वात। हावा। काल परम मार सामकान भूंज के तो रवा। हावा। काळो भूर कर मेली सामका मार। भुंजी। कहा केरो छु, धुड़ेरो शिरा बणाय रे। बणाय, बणाय। आपण काय को रवारो तो शिरा बणावा। बणावा। बणाई जाय। हावा। करताणी ना? हो। जनाबाईर भजन बोललाचा आपण, मीराबाईर भजन बोललाचा, जेठालाल साहेब। हाव। पण आपणे कुळेर सामका याडी हेंड कर गिया। हाव। वरो कोई बोलेनी। हा। हाव। बोलच काई? हा, हा। म बोलन तर काढू छु। बोल, बोल, बोल। हाव। बचपणे माई याडी जारी मरी ए सामका। देवे धन जारे जय। बचपणे माई याडी जारी मरी ए सामका वेला धन जारे जय। बचपणे माई याडी जारी मरी ए सामका वेला धन जारे जय। काई के ओमकार? हाव। बचपणे माई याडी तारी मरी ए सामका। वेलाती धन जारे छे। बचपणे माई याडी तारी मरी ए सामका। वा वा, वेलाती धन जारे छे। पवार कुळे सामका छोरी सामका। ए बचपणे माई याडी ओरी मरी, याडी ओरी मरी। वा वा ओ। ढळ ढळ आंकी माई आसू ए सामका। हमार बचपणे माई याडी तारी मरी ए सामका। ए पवार कुळेरी सामका ऊ छोरी, सामका ऊ छोरी। बोल भाई बोल। बचपणे रे माई याडी ओरी मरी, याडी ओरी मरी। या। ढळ ढळ आंकी माई आसू ए सामका। बचपणे माई याडी ओरी मरी ए सामका। वा। काई मिठो दाग सांभळ रे छो? अमर बी 1 रुपया न देता। अमर बी सामकी याडी रेच कुळेर। हाव नी? देख नी? ओर बी काई तरी जय कर। अरे बंजारा, अवध यूट्यूब चॅनल कुणसोई खोलो, अमर बंजारा जाव। हाव। ज्यादा, ज्यादा। पहिला सुरून तारो जाव। हा। आणि हमने जो आंग पूछायचो कोण तूच छी। हाव नी रे। बचपणे माई याडी तारी मरी ए सामका। बचपणे माई याडी तारी मरी ए सामका। कुंवार बारकी छोरी। हाव। ओर याडी बारक्यापणे मरगी, बारक्यापणे मरी जय। तम देखो नी, एक बारकी छोरी जर याडी मरगी नी, हो। ओर कुण करेवाळ छ? कुण? याडी आज चीज छ। हो। ये पगतीन जर छोरा किंवा बेटी लघवी करनाके, हाव। तो ये पगतीन ले लिए। दोई पगती जर भिजागी तो पेटे पर ले लिए, ऊ याडी, ऊ याडी। ऊ याडी चलेगी रा। आई म्हणजे आईच असते। आई म्हणजे आईच असते, आईच्या प्रेमाला जोड नसते कचा। हाव नी रे। काई माऊली? हाव। याडी म्हणजे याडीच। हाव। आज पवार कुळे माती याडी चलेगी। आज वो दुःखेरो डुंगर सोंदू पर। अच्छा, अच्छा। वो दुःखेर माई सुख मनाय सारू भगवाने नामेर चिंतन, भगवाने नामेरो चिंतन। बस। जो सामकी याडी प्रिया दुःखेरो डुंगर वेतो। हा। बचपणे माई याडी तारी मरी ए सामका। बचपणे माई याडी तारी मरी ए सामका। नानकी नादान पूतो छोरी, ऊ बाई छोरी। वा भाई वा। सोई छेनी भिया ओरे लता कपडारी, लता कपडारी। बोला। याडी साठी ढळ ढळ। बापडा सोई छेनी। छेनी। बारकी छोरी। हा। बापेर जबाबदारी पर आवगी। हावा। कचनी? हाव। लाखेर बाप कच। हाव। दमडीर याडी केच वन, पण याडी दमडीर छेनी रा। हा, हा। उ एक लक्ष्मी छ। छ, छ। आपण कती डगरगे। हाव। तो बेट बेटान पोसन दाड काढलिये। काढलिया। पण ये माहेरेन जाणो नी। हा। आपण चुलेन खर्चाटी आव जाव। हावा। हा। हा। गोदडी गंजायन लाग जावच रा। हाव। गोदडीन ताव आव जाव। गोदडीन गंजायन बी लाग जावच। हावनी। हा। बचपणे माई याडी तारी मारी रे सामका रे। बचपणे माई याडी तारी मारी रे सामका रे। नायक आवगो तांडेमा, आवगो तांडेमा। वा भाई वा। गामेन बलारो बाई पोरीना, बाई रे पोरीना। बोल। मै बी गामेन आऊं ए सामका रे। अरे माई याडी तारी मारी ए सामका रे। भायार डेरार माई किचड वेगो। हो। बदू नायक बलायन आयो। आयो, आयो। आणि तांडेर नायकणे कन ग्यो जना छोरी क सामका। हो। मै कामेन जाऊ, मै कामेन। जाऊ, जाऊ। ई आस नादान। छोरी वेलाम दन डगरगे, वेलाम दन। जारे। जाऊ सु रे भायार डेरामा। होटो आऊं सु रे, जाऊं सु रे भायार डेरामा। श्यामका केन लागी बापेन, बा, तांडेर बाई पोरी जारीच क लागो। मै धुंड नाकेन जाऊ, मै धुंड नाकेन। जाऊ, जाऊ। जाऊ छु रे भायार डेरामा। सामकार छोरी बोल बापेन। भाई भाई। तांडेरी बाई पोरी जारीच कामेन। जाऊ छु रे भायार डेरामा। हा, हा। अरे जोडी। सामका बापेन केलाग बा। तांडेर बाई पोरी जारीच क लागो। हो। मै जाऊ, मै। जाऊ, जाऊ। कतानी वो श्यामकी याडी वेन चलेगी रे। हो। श्यामकी याडी रो। अतरा वेलार माई दन डगरगे। गे, गे, गे। वो श्यामकी याडीन कुण वळको रे? आपणे मोतरा येला छेनी। कुण वळको? हो। सेवा भाया वळख लिदो, सेवा भाया वळख लिदो। आणि वो छोरीन काय को जेता भाया सोबत भाया लगायो। लगाय। आंगड्या वळखते ते आबेरी मंजुरीन जावच पण झगला पेररी। हावा। तमार सम कुछ को। हा। आबेर श्यामका झगला पॅन्ट चालू से। हाव। काय जबाब रातभर रे सामने, हमार सामने श्यामका। हा। झगला पेरन मंजोरी काय तांडरी सग माटी सोण काणी आरे। हा, हा। आवली। बूट साक सेत से। हा। मारस तांडरी वळकाणी आई कोणी। जाऊ छु रे भायार डेरामा। ए दूर नाकन होटो जाऊ छु रे, जाऊ छु रे भायार डेरामा। वा, वा। दूर नाकन होटो जाऊ छु रे। मन वाटोच कुमार भोनगीच होच कोनी को। काय काय पावगे वडत्या वाळ। हा। जेतालाल जाधव आणि वसंत राठोड दरवर्ती 2121 रुपया आवच। वो दिन एकाद श्यामकी माता आणि सेवा भाया, उंदरे संसारे बरकत। सेवालाल महाराज की जय। भिया रामराव बापूर भजन बोलो। हा। काळेर गरज जेतालाल साहेब। कोण? सेनच न दिने जेन बी पाव। दिए उसका भला। न दिए उसका ही भला। हा। करतानी? भिया कार्य क्यो रामराव बापूर, मग त्याचे जन्म कहाणी कुछ एक दी भजने। कारण कुछ येच भजने गरज छे। हो। आपण दुसऱ्या खेत हाकाल्यापेक्षा आपणो खेत हाकाला। हावा। काय? चालच। एरेसाठी? हाव। रामराव बापू जन्मेन आवाळो, जन्मेन। आयवाळो। पुतळा तारे गर्भेमा योगी रमारोच। वा, वा, वा। याडी तारे गर्भेमा चांदा चळकरोच। याडी तारे। बोल बोलरी छ, योगी रमरो छ। याडी तारे गरबे म करो छ। सेवा भायान आपण दिटे कोनी बापू। हा। येताला जाधव साहेब। हो। पण जीवतो देवेन दिटे। दिटे। वोर जन्म कानी करो, ऊ जन्मेन आवाळो साब। हावा। केर पेटेन? हो। कनी हो, कनी, कनी। केर? उजळा याडीर पेटेन। हेटा आखी, आखी नाकाल नु रे। हावा। हा। हाव। करतानी हमार कैलासवासी सोनाबाई थारू पवार 51 रुपया, हाव। रावसाहेब थारू पवार 21 रुपया, शांताबाई रावसाहेब पवार 21 रुपया, बालाजी रावसाहेब पवार 21 रुपया, सुजाता बालाजी पवार 21 रुपया, सुनील रावसाहेब पवार 21 रुपया। ये याडीर फॅमिलीज वाटत छे। ये पवार एरे माईती शेर वळती 151 रुपया आवत हो। दिने ती एकी शांती माता सेवा भाया, उंदरे संसारे बरकत। सेवालाल महाराज की जय। परशु बापू पूजा कररो अन वोन साक्षात देवी बोली। बोली। जना वोन देवी बोली, हाव। जना पुतळा निंदेम सुती ती बाई। हाव। जना वोन सुद्धा देवी एकच वेळा द्वय जणा सपनो पडो। पडो। अन पुतळान कच, पुतळा, हाव। तार गरबेर माई एक योगी जन्मेन आवाळो, योगी जन्मेन आयेवाळो। पुतळा तारे गरबे मा योगी रमरो छ। ए याडी तारे गरबे मा साधन करो छ। ए परशुर बापू पुतळान बोलारो, पुतळान बोलारो। वा भाई वा। तांडेवाळेन कन बला मेलो। बानोरो पाडरो छ। योगी रमरो छ। याडी तारे गरबे मा साधन करो छ। वोन देवी की। हाव। जेतालाल जाधव। परशु बापून साक्षात देवी की। की। पुतळार गरबेम कलागो चांदार जोत छ। छ, छ, छ। तू जो। जो। आणि पुतळारो बानो काढनाक। काढनाक। आपण बाईरो बानो कना काढच? कना? कना काढच? हो, शेवटी जना माटी मरगो जना काढच। हो। अंतिम। पण वी काय को जीवतापणेर माई। हो। वोन देवी के दिनी दोई जणा कलागो, तम भाई बेन वेताणी रो, भाई बेन वेताणी। रे रो। रोए लागी रा पुतळा काई। रोए लागे परशुराम बोला। रोए लागी रे पुतळा काई, रोए लागे परशु बाबो बोला। चिंता पडगी काई वाडी। चिंता पडे परशुराम बोला। जीवतापणेर माई बानो काढेन लगाड रोज केतानी ढळ ढळ रोयन लागी, ढळ ढळ रोयन लागी। आणि वो पेटेर माई दने ती दन जारे काई बिदन जारे। दने ती दन बिदन चले गए। हाँ। हाँ, सीताबाई राम पवार, जटाणी दरवाणी, आजे लगा तो कोई पिसा दिने ती कोनी, पण देरी दरवाणी डगरी केताणी, जटाणी, ई दरवाणी। हा, दरवाणी देरी। मग तू काई करतो कोडरो कोणती? दरवाणी दिनी। याडी तारे गरबे म योगी रमरो। ए पेटे म सनारे देख 1932 मा। ए हा। शुक्रवारे रो वेतो देख जन। बोल भाई बोल। बापू जलमोता योगी रमरो। याडी तारे गरबे म ए 7 जुलाई सातवे महिना म। बोल, बोल। ए शुक्रवार वेतो भिया जना। अरे भाई बोल। योगी बता जलमोते। योगी रमरो। याडी तारे गरबे म। 7 जुलाई, सातव्या महिन्यात। महिनारे माई। हो। गुरु पौर्णिमार दन। हा। राम राम आपरो जन्म यो जन्म। पळताणी एक दन जाणो छ। जाणो छ। काई? हो। ओंकार? हो। एक दन जाणो छ रे। जाणो छ। मान भडार, ई जीवा पांडो बुडा बुडार। भडार, ई जीवा पांडो बुडा बुडार। मान भडार। ई जीवडा पाणीरो बुडबुडा। कना फुट जाय। भरोसो छेनी। काई काई लोकून वाटरो छ, आज पवारे घर दुःख छ, केताणी लोक सुते छ। सुते। अरे, ई मांडवा सवार राठोडे घर पडिय। पडिय। प्रेमदास जाधवेर घर पडिय। पडे वाळो। यासाठी ये कार्य माहिती आहे। हावा। आत। आत। काई काई लोकून वाटच। हो। बोल रे रे गुरुजी, काई काम छ? हावा। इंदूर धंदो छ कच हमने, हम डर गेतो कच। हावनी। हमार धंदो छे, स्वयं जागा छे हमने। हावा। कतरी समाज दिशा विन वेरो छे। हावो। एके जागा आयचे कन बरकाते विन रे छे। 50,000 तो चुकेरो तो एक लोबर। हा। 50,000। हा। मान भडार। काई लेन आयेचा, काई लेन जावाचा। ए, बोल, बोल। मुठी बांधन आयेचा, हात सोडन जावाचा। ए, वा, वा, वा। काई छेनी ना, हो, हो, हो। काई लेन आयेचा, काई लेन जावाचा। ए, बोल, बोल। मुठी बांधन आयेचा, हात सोडन जावाचा। ए, वा, काई छेनी ना, हो, हो, हो। काई छेनी। तम देखो नी, हो। हम आज बोल रे छा म्हणजे घणे साणे छेनी। छेनी। एक स्टेज मुळोच केन अधिकार छे। छ, छ। हम बोल रे छा तमने सेज आवच। आवच। पण तम बला मेले छो कन सांभळ रे छो। हाव नी। काई बाई? बरोबर छ का? हा। आपणे पेक्षा घणे ज्ञानी छ आतेर लोक। छ, छ, छ। आता 7, 8, 10 कार्यक्रम हेगे छ हमार। हाव। पण म बोलो कोणती। हा, हा, आज बोलो जी तू। शिकरो तो नी। आजच दिन मार नंबर लागेच नी। हावा। शालूबाई चंद्रकांत पवार 21 रुपया, कृष्णा चंद्रकांत पवार 21 रुपया, रेशमा कृष्णा पवार 21 रुपया, महावीर कृष्णा पवार 21 रुपया। ये याडी, हा, ए परिवारवरती 101 रुपया आवच। मान भडार, ई जीवन पाणीरो बुडबुडा। वाह। क्या लेके आया मानवा, क्या लेके जाएगा? अरे। मुठ बंध के आया प्राणिया, हाथ पसारो जाएगा। वाह, वाह, वाह। तम देखो नी, याडी कवडा मोठा आशा हेणो। हो। याडी फोटो लागो। लागो। वो आपणे साठी एक मेसेज छ रा। छ, छ, संदेश। एक संदेश छ। छ। जेतालाल भाऊ, वो तो आपणो फोटो लाग्याळो। लाग्याळो। एक दन आपणो फोटो लाग्याळो छे साठी मीठो दाकरो। रो, रो, रो। ये साठी जीवन पाणीरो बुडबुडा छे। छ। काईच ले जायेर छेनी। हो। आचो वागो रे चांदे पेड़े चार दन। आचो वागो रे चांदे पेड़े चार दन। आचो वागो रे चांदे पेड़े चार दन। वा रे केकड़ा। आचो वागो रे चांदे पेड़े चार दन। मीठे बोलो रे चांदे पेड़े चार दन। ए आओ। वागो। वागो रे तांडे पेडेम चार दन। वा। आसी वागो। हा। आगे चलत है गोली। पीछे होते आवाज। आवाज निकळी चाय, काई गुरुजी नाचतो तो रातेन रे। हा। मार जीवन काई हेगो तो चार मनक्या तो ही रोणो। रोणो। पण ठीक मरगो बेटा, आचो कोनी हेतो न केणो। हाव। रोई चाय, झुरी चाय। हो। जेतालाल भाऊ, तार जीवन काई हेगो? हा। तो तार करे ओर काय लागो जोर लार। एक वात करू छु रे। आनु न केणो की। सुदे वागो रे तांडे पेडे चार दन। ए बोलो। सुदे वागो रे तांडे पेडे चार दन। सुदे वागो रे तांडे पेडे चार दन। सुदे वागो रे तांडे पेडे चार दन। आए बुढ़ापो वेजाय देख भन भन। आए बुढ़ापो वेजाय देख भन भन। जतलगा ताकत छे। हाव। वतलगा नाचलो। नाचलं, बरकावलं। वतला कुदलो। हाव। वतला बरकाव। हाव। काई माऊली? बादेम काई छेनी। बुढे हेगे। अब तम कती गळा बेसेवाळ छो। हाव। जतलगा ताकत छे। वठा लगस। मेन बीमारी निकळीच गोडा राब। हाव। अन जेर गोडा दुखरे जको मन फोन करो, मारकन इलाज छे। छ, छ। तितीन घिसरडा आमेले जा मारकन। ओ वाटी काढून बसार रे। कतीच, कतीच छेनी, से लबाडी वाते छे। सेवालाल बापू राव एक।